अंग्रेज़नि जे दौर में क़ाइमु थियल बॉर्डर रेलवे स्टेशन सार संभाल न थियण तोड़े केतिराई स्टाफ बंदि थियण सबबि तबाहीअ किनारे पहुची वई आहे। लाड़काणे ऐं दादू ट्रैक जी मशहूर ऐं वॾी आबादी रखंदड़ रेलवे स्टेशन बॉर्डर सार संभाल न थियण सबबि केतिरनि ई मसइलनि में फाथल आहे। कंबर शिकारकोट ऐं लाड़काणे ज़िलनि जे शहरनि लाइ सफ़री सहूलियतुनि लाइ क़ाइमु बॉर्डर रेलवे स्टेशन ते मुशरफ दौर में केतिरनि ई ट्रेनुनि जा स्टाफ बंदि कया विया जेके अॼु ताईं बहाल न थी सघिया आहिनि। रेलवे स्टेशननि ते रुगो बूलान ऐं खुशाल खान खटक एक्सप्रेस जा स्टाफ बहाल आहिनि जॾहिं त ॿियनि ट्रेनुनि जा स्टाफ बंदि पियल आहिनि। ॿिए पासे बॉर्डर रेलवे स्टेशन जो मुसाफ़िर खानो बि ड्रही तबाह थी वियो आहे जॾहिं त मुसाफ़िरनि जे इंतज़ारु करण या वाशरूम समेत को बि इंतज़ाम नाहे। स्टेशन ते रेलवे पटड़ियूं पिणु कमज़ोर थियण सबबि कंहिं बि वक़्तु को हादसो पेश अची सघे थो जॾहिं त लोहा गार्ड ऐं ॿियो सामान पिणु चोरी थी चुको आहे। स्टेशन जी ज़मीन ते बाज़रनि कब्ज़ा करे अॾावतूं क़ाइमु करे छॾियूं आहिनि जॾहिं त क्वार्टर पिणु ज़ुबून थी चुका आहिनि। इलाइक़े वासियुनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त हींअर बि जेका रेलवे जे तबाही जो सबबु आहे हीअ जेका स्टेशन तव्हां ॾिसो था पिया जेका अंग्रेज़नि जे दौर खां वठी 47 खां अॻु जी ठहियल हुई जिथे त सवनि जी तइदाद में माण्हुनि जी रश हूंदी हुई अॼु हुते को बि माण्हू कोन्हे को ऐं तव्हांखे रोलू कुता ऐं तव्हांखे गॾ हिते नज़र ईंदा उहे असांजे नाइली जो वॾे में वॾो सबूत आहे इंतिज़ामिया जो। जॾहिं उहो टाइम हूंदो हुयो जॾहिं बॉर्डर स्टेशन ते 6 गाॾियूं हलंदियूं हुयूं, खुशहाल खान खटक हलंदी हुई, बुलान मेल हलंदी हुई, शाहनवाज़ एक्सप्रेस हलंदी हुई, मोंडेदड़ो एक्सप्रेस हलंदी हुई ऐं उन सां गॾु लोकल ट्रेनूं पैसेंजर हलंदियूं हुयूं। उन टाइम ते नंढनि वॾनि ॻोठनि जे माण्हुनि खे हिकिड़ी सहूलियत मिलंदी हुई, हर को पंहिंजनि ॿारनि बचनि सां ईंदा हुया वेंदा हुया। अॼु जंहिं टाइम ते असां हिते बीठा आहियूं थिया त गुज़िरियल साल 2019 में हिन ई स्टेशन ते जुलाई महीने में 9 लख खां मथे मंथली टिकेटूं हलंदियूं हुयूं। अॼु उनजी कंडीशन इहा आहे त महीने में जिथे मुलाज़िमनि जी पघार 2.5 लख खां मथे अचे थी पई उते जेकॾहिं स्टेशन जी जेका अर्निंग आहे उहा 65,000 खां बि घटि आहे ऐं उहो इन जे करे जो हिन स्टेशन ते बुनियादी के बि सहूलियतूं न आहिनि। रेलवे स्टेशन जा जेके बि प्लाट आहिनि जेके बि प्रॉपर्टियूं आहिनि उन्हनि ते मुख़्तलिफ़ नमूने सां कब्ज़ा करण जी कोशिशि कयूं वयूं आहिनि। मुख़्तलिफ़ उहे बि चोबेल हलनि था पिया। असां हुकूमत खां अपील कयूं था पिया ऐं ख़ासि करे रेलवे जे वज़ीर शेख रशीद खां असां अपील कयूं था त हिन बॉर्डर खे रेलवे स्टेशन जी तमामु घणी अशद ज़रूरत आहे। जेसि ताईं हिते ट्रेनूं न हलंदियूं माण्हुनि खे सहूलियत न मिलंदी त आस्ते आस्ते हीअ जेके स्टेशनूं आहिनि इहे खंडरातनि में मतिलबु तब्दील थी वेंदियूं। असां बॉर्डर वासी जेका आहिनि रेल जी माना सवारी खे तरजीह ॾींदासीं पर जेको आहे कुझु माफ़िया वैगन आहिनि बसुनि जा माफ़िया जेका आहिनि उहो रेल जे निज़ाम खे तबाह करण जे लाइ जेको आहे सो निकिरी पिया आहिनि। असां हुकूमत खे पुरज़ोर अपील कंदासूं त रेलवे स्टेशन खे बुनियादी जेकी सहूलियतूं आहिनि उन्हनि खे ॾेई करे इन बॉर्डर वासियुनि जी ऐं ग़रीब जेकी आहे ग़रीब माण्हुनि जी जेकी सवारी आहे उनखे बहाल कयो वञे। बॉर्डर स्टेशन अंग्रेज़ जे टाइम खां वठी तमामु हिन जी रिज़ल्ट बहितर हुई छाजे करे जो हिन बॉर्डर स्टेशन खे ॿाराड़ी तमामु घणी आहे ऐं जेको हिन स्टेशन तां अमीरनि माण्हुनि जो न वापारियुनि जो ग़रीबनि जो जेको हिन बॉर्डर स्टेशन तां मां सॼो सर्वे थियल आहे। मां मज़दूर अॻवान आहियां बॉर्डर जो तालके जो वतन दोस्त मज़दूर फेडरेशन तालके जो सदर आहियां त हिन स्टेशन तां मां सुबुह जो गुज़रंदो हुउमि त काफ़ी दोस्त मिलंदा हुआ। काॾे को चवंदो मां सीअड़ हलंदुमि, को चवंदो राधण हलंदुमि, वेंदे दादू ताईं वेंदा सुबुह जो पैसेंजर ईंदी वरी शाम जो ॾोंहुं मोटंदी त उहे माण्हू रोज़ी करे वरी हिते ईंदा सवनि जे तादाद में। मोहन जो दड़ो पंहिंजी अहमियत रखे थो पर उन स्टेशन जी रिज़ल्ट 0 मीटर हुई। उतां जे तालके ॾोकरीअ जे मोहन जे दड़े जा माण्हू बि वैगननि वसीले पंहिंजे सार्वजनिक बॉर्डर स्टेशन ते पहुचंदा ऐं बॉर्डर स्टेशन ते जेतिरी असांजी टिकट सेल थींदी हुई मां थो चवां जो मिसाल न आहे। हिन वक़्तु हीअ ॾिसो था न तव्हां 4 पासा स्टेशन खंडरात लॻी पई आहे। हीअ मुल्क असां ग़रीब माण्हुनि जो आहे उन ग़रीबनि ते ढांचो ॿधल आहे। असां काफ़ी चकर मां पंहिंजे प्लेटफार्म तां ख़ासि करे बॉर्डर में रेलवे जे बुनियाद ते ॾाढो ॻाल्हायो हुयो पर ॿोड़ा गूंगा हुकुमरान हुया ऐं ना आयल जेके आहिनि से उहे वज़ीर हुया, ना आयल इंतिज़ामिया ही जंहिं पंहिंजे मफ़ादनि जे ख़ातिर इदारनि खे तबाह कयो आहे ऐं असीं
उन इदारनि जी घुर था कयूं उन इदारनि खां जेके हिन पाकिस्तान जा ज़िम्मेवार आहिनि। छो जो असीं पिनऊं कोन था, असांजी टैक्स था भरियूं। हे सभु इदारा असां ग़रीबनि जे हर माण्हू जे टैक्स ते था हलनि। हिन वक़्तु बॉर्डर स्टेशन ते तव्हां ॾिसो, तव्हांखे नलको हिकु नज़र ईंदो, गिलास बि कोन्हे। हेॾो कुराड़ीअ मां लेडीस वेठी आहे, हेॾो 4 माण्हू वेठा आहिनि, लेट्रिन जो बंदोबस्तु बि न आहे। जे कंहिंखे पेशाब अचे त काॾे वञे, काॾे वञे, को औरतुनि जे वेहण जे लाइ का जाइ न आहे। किथे गॾ बीठा आहिनि, किथे कुता बीठा आहिनि, किथे बागड़ियूं जूं खटियूं पयूं आहिनि। माना हे हिकिड़ो हिन इंतिज़ामिया सॼो हिनखे विञाए हथ सां इदारे खे तबाह करे पंहिंजा मफ़ाद हासिल करे। स्टाल जी अप्रूवल जेको आहे सो असांजे हेडक्वाटर ऑफिस ॾींदी आहे। उहो स्टाल ख़ासि करे सिर्फ़ु मुसाफ़िरनि जे लाइ हूंदा आहिनि, न वधीक ॿाहिरनि जे लाइ। मुसाफ़िरनि जी सहूलियत खातिर उन्हनि खे खाधे पीते शयूं मुहैया कयूं वेंदियूं आहिनि। ऐं रही ॻाल्हि पाणी जी, त पाणी जी तकलीफ़ इहा आहे जो हिते थधे पाणी निज़ाम न आहे। बाक़ी पाणी नलकनि जे हिसाब सां साफ़ु सुथिरो पाणी आहे। ऐं असांजी स्टेशन हिन वक़्तु उन दौर खे जेकॾहिं कंपेयर कयो वञे त काफ़ी अर्निंग खे लॉस आहे। छो उन टाइम पहिरें दौर में असां वटि 8 ट्रेनियूं हलंदियूं अप डाउन। हाणे वञी हिन ज़ालिम कोरोना वायरस जे करे जेको लॉकडाउन थियो, उन में ट्रेनूं असांजी टोटल बंदि थी वियूं, उन्हनि टेम्पररी सस्पेंड करे छॾियूं। हाणे हिकिड़ी मोइंजोदड़ो एक्सप्रेस हलाई अथऊं, जेका तक़रीबन 3 खां 4 कलाक डेली जे टाइम ते लेट थी अचे। उहा अर्निंग न आहे जेका पहिरें जी भेट में गुज़िरियल साल अगस्त में तक़रीबन असांजी 9.5 लख रुपया बाटे जी महीने जी अर्निंग हुई, जेका हिन 65,000 ते पहुती आहे, जेको रेलवे खे वॾो लॉस आहे। इहो लॉस थ्रू आउट पूरे सेक्शन में हर स्टेशन इहो लॉस आहे। इन खे पूरा करण जे लाइ असांखे इंतिज़ामिया खे इहो क़दम खणणो पवंदो त ट्रेनूं जेके आहिनि पंहिंजे प्रॉपर रूट ते हलाइनि। जीअं खुशहाल खान खटका बुलान मेल आहे, अॻे शाहनवाज़ बि हलंदी, कलंदर एक्सप्रेस हलंदी। स्टेशन जी रौनकूं इन करे ॿार जो पब्लिक सां ई स्टेशनूं ठहंदियूं आहिनि। हींअर स्टेशन वीरान लॻी पई, ॾींहं जे टाइम काई बि ट्रेन कोन्हे। इंतिज़ामिया खे अपील कंदासीं त महिरबानी करे हिननि सेक्शननि खे जेकॾहिं हलाइणो आहे, आबाद करिणो आहे, त ट्रेनूं बहाल कयो, जीअं मुलाज़िम बि ख़ुशि रहनि, ॻोठाणा ख़ुशि रहनि, माण्हुनि जी अचु वञु सुठी रहंदी। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त बाड्रा रेलवे स्टेशन खे ॿीहर फ़ाल करे शहरनि जे सस्ते सफ़र जी सहूलियत बहाल कई वञे।